बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै अर जे म्हारा यूट्यूब पर देखण दर्शकां नै, देखण आळां नै म्हारी हाथ जोड़ की राम राम। अर मेरा बेटा पोता नै अर मेरी बहू बेटियां नै, भाई बहुत बढ़िया कहाणी सुणाऊंगी, बहुत बढ़िया बढ़िया ए सुणावां सां भाई, देख्या करो अर लाइक करया करो, कमेंट करके बताया करो भाई, अच्छी नहीं लागे तो हम और कोशिश करांगा, ठीक है। और चैनल नै बढ़ाण की कोशिश करो मेरा बेटा पोता। एक कहाणी बताऊंगी जी, जिंदर कला। दो बूढ़ा बूढ़ी रहा करता एक गाम में। हाँ। और उसका था जी दो छोरा। हाँ। दो छोरा था जी, पाल पोस के वह गाभरू हो गया। गाभरू कर दिया जी, वह बूढ़ा बूढ़ी गया मर। हाँ। तो दोनों भाइयां को इतनो प्यार। और छोटो भाई बड्डा भाई तै घणो ही छोटो थो। फिर भी वो अपना भाई नै न्यू राख्या करतो जाणे अपणी ए संतान सै। हाँ। वो बड्डो ब्याह हो गयो जी, छोटो कंवारो थो। तो बड्डो भाई सै वो बाहर कमाण खाण जाया करतो। तो एक दिन अपणा भाई तै न्यू बोल्यो, भाई, बिन्नू का होए थो ब्याह नै उसका नै। बोल्यो, भाई, इब घर में बैठी तो काम क्यूकर चालैगो दोनों भाइयां को? मैं तो जा सूं कमाण, अर तू अर तेरी भाभी सो घर नै, अर अपणा राजी राजी रहियो, अर आराम तै रहियो, अर अपणी बीरबानी समझा दी। अर बोल्यो, भाई, जै तेरी भाभी के में गलती करे, तेरा कह्या नै नाट जा नै, तो तू इसनै घर तै काढ दियो। जी, वो तो राजी हो गयो। अक आज तो भाई तन्नै बढ़िया मौको दे गयो। अर इब गलती है के मैं करके इसनै काढूंगा घर तै, राखूं कोनी। वो जी बाजार में गयो, बाजार में तो उर्मिला पाइया तो ल्यायो सरसम, अर पाइया ल्यायो बाजरो, अर दोनों में ला दिया। अर आके न्यू बोल्यो, भाभी, तन्नै मेरो एक काम करणो पड़ेगा। बोली, हाँ देवर, बता के काम करूँ? बोल्यो, बाजरो अर सरसम सै नै, इसनै न्यारा न्यारा छांट दे। हाँ, तो इसो ए तो बाजरो जी, इसी ए सरसम, जब छालणी में कर छाणे तो दोनों लिकड़ेगा। हैं, अर जब छांटे तो क्यूकर छांटे भाणी समी है ना? न्यू बोली, देवर, ये जोड़्या हाथ, अर मेरे तो ना छाटूंगी। बोले, तो तन्नै छांटणा पड़ेगा। बोली, ना, मैं तो ना छांटूं, तन्नै के करणो हो कर। तो न्यू बोल्यो, घर तै लिकड़ गया। जी वा 18-20 साल की उम्र थी उसकी, बिन्नू के ब्याह नै होया थो। जी वा काढ दी घर तै देवर नै, चाल पड़ी, चाल पड़ी, चाल पड़ी। तो जी उसनै चालती चालती दिन छिप गयो उर्मिला। तो जंगल में था बणजारां का डेरा। तो जी न्यू सोची, या तेरी बीरबानी की तो जात, या तेरी उम्र, इब रात नै तू कित जागी, के बेरो कुण कितरी कित खराब माटी करेगो। जी वा बणजारां के डेरा के आगे जाके बैठ। वा बणजारो आयो बाहर तै, बोली, बेटी तू कुण सै? न्यू बोली, मैं तो न्यू न्यू सूं, अर मैं तो जा थी री, दिन छिप गयो। जै मैं हाथ जोड़ के कहूँ सूं, जै मन्नै रात रात बासो दे दो तो। न्यू बोली, बेटी कोई बात ना, तू म्हारी बेटी अर हम तेरा माँ बाप। जी वो बणजारण तै कही, बोले, देखे या छोरी सै, अर बेचारी रात नै कित जागी, हैं, अर या रात नै डटेगी। न्यू बोली, कोई बात कोनी। अर दाम डटे अर दाम रहे। जी रोटी पाणी खा पी के नै सो गया। तड़के उठ्या तो वा न्यू बोली, मैं जांगी। न्यू बोली, ना बेटी, तन्नै कित्ते नहीं जाणू, तू उरै रह। अर हम तो जांगा फेरी लावण। अर उनका जी 6 एक महीना को छोरो थो। अर तू आ भाई नै राखिए, खिला लिए, अर हम फेरी लाके आवां ना, इतना तू डेरा तै बाहर मत जाइए। अर दूसरा डेरा आळा दुश्मन था उसका, वह न्यू टामै था छोरा नै मारांगा। हाँ। अर बेटी तू किते बाहर मत जाइए, अर हम फेरी लाण जा। वा जी, उननै तो मौको देख लियो। वह जाया पाछै वो दूसरो बणजारो आयो। बोले, ए छोरी, देख उनको गधो वो दूसरा खेत में बड़ रह्यो सै, वो जमींदार मारेगो, गधा नै लिया। बोली, मैं तो को जाणू। बोले, जा क्यूकर कोनी? वो उननै ल्या। जी वा न्यू कह के नै अर वा छोरी उन गधा नै ल्यावण चली गई। अर वो बणजारा नै तो जी वो छोरो सुत्यो ही गयो, तीन गुत्थो दे के मार दियो अर उल्टो उड़ा दियो। इब वो छोरी नै बेचारी नै न्यू ना जाणियो, सोवै सै भाई कोई मार गयो, वा तो अपणा बैठी रही। बैठी रही तो सांझ नै वा फेरी ला के आया। तो न्यू बोली, ल्या बेटी भाई नै लिया। न्यू बोली, यो तो आज तड़का को उठ्यो ए ना सै। हाँ, सुआ के गया था, न्यू सुत्यो सै। जाके जी देख्यो तो छोरो तो लीलो होयो पड़्यो, मार राख्यो घेटी में घुट्टो दे के। तो बणजारो न्यू बोल्यो, बेटी तन्नै हम क्यां नहीं खावां। क्यों का तो शक न्यू था ना भई, दुश्मन सै। तन्नै बेटी तेरी कोई गलती नहीं, पर तू हमनै न्यू बता दे, तू कित गई थी? बोली, वा डरै न्यू बोली, ना मैं तो कित ना गई। न्यू बोली, ना बेटी, तन्ने के मैं नहीं कहवां हम, ना तेरो कोई दोष, पर तू साची साची न्यू बता दे, तू कित गई थी? बोली, हाँ, यो पड़ोस आलो बणजारो आदमी सै, यो न्यू बोले, उनको गधो खेत में सै। मैं गधा ने ल्यावण जरूर गई और मैं कित भी ना गई। बोली, बस ठीक। तो न्यू बोले, बेटी, ठीक सै, म्हारो तो गयो, कोई बात कोनी, तेरो कोई दोष नहीं। वो छोरा ने जी जोहड़ के किनारे जाके माटी दे आया। अर इब न्यू बोली, बेटी, तू कहीं कित जा। वा जीजी चाल पड़ी, चाल पड़ी, चालती चालती फेर दिन छिप गयो। जीजी जंगल सा में तीन पेड़, एक बरगद को और एक नीम को और जीजी एक पीपल को। ना बड़ को और पीपल और नीम। त्रिवेणी का तीन पेड़ लाइन में जीजी वो छोरी ने दिन छिप गयो, न्यू सोची तो आगे जंगल में कित जाके जाऊं रे, रात काट ले। वा जीजी वो पीपल के नीचे बैठ बैठ गई तो जीजी वो बड़ पीपल पर नीम पर एक पर तो चकवा चकवी बैठा, एक पर बांदर बैठा और एक पर बैठो मोर। वह जीजी सांझ होंगी जी तो सारा इकट्ठा हुईगा। वह चकवी कहण लागी चकवा ते आके, कह ना बात कटे ज्यू रात। जी न्यू बोल्यो, के बताऊं? बोली, कुछ भी कह दे। बोली, आप बीती बताऊं कि जग बीती? बोली, आप बीती के कहेगो, जग बीती ए बता दे। बोली, ले तो मैं बताऊं। बोले, ये तीन पेड़ सै ना, चाहे कोई किसो कोढ़ी आदमी हो, तो पीपल की छाल और पीस की और नानो पाउडर बना की और बकरी का दूध में उसने मलहम बना के जब कोढ़ी का पूरा लेप कर दे ना, लेप कर दे, नुआ दे, लेप कर दे, नुआ दे, चार लेपां में आदमी इसा हो जा, जाण माँ का पेट में तै लिकड़। और बोले नीम, बोले नीम इसो सै, अक चाहे कोई जन्म जात अंधो हो, और नीम की पत्ती रगड़ की और इसको रस घाल दे तो उसने दिखण लाग जाए। चौथो बोले मोर सै न, इसकी बीट न रगड़ की ना, यो बड़ को पेड़ सै न, इसने रगड़ की, और जब कोई बालक मरियोड़ो हो न, तो भी उसने इसकी घुट्टी प्या दे, तो वो जीमतो हो जाए। हाँ, छोरी ने तो जीजी वाए सोची, आगे वा पाछे गई, पहली वा उल्टे पाई होली, अर जीजी वा तो छोरा ने काढ ल्याई। उसमें तो दाब राखे तो काढ ल्याई जीजी, उसने तो वा घुट्टी रगड़ की वो छोरा ताई दे दी, वो छोरा तो जीमतो हो। वा जीजी लेके गोदी में वा, वो छोरा ने जीजी चाल पड़ी। चाल पड़ी तो एक राजा जन्म जात को, उसका बचपन तै कोढ़ में न्यू सड़े और उसका क्यां की कमी नहीं। और वो राजा इतनो धर्म करे, नहीं किसी ने दुखी राखे, नहीं किसी को दुख देखे। और जीजी वो तो कमेटी लाग रही, तो उसने देख्यो अक राजा का तो कोढ़ चावे सै। वा जाके उन संतरियां ने बोली, एक बार मैं राजा ते मिल सकूं सूं? बोले, के बात है? बोली, मैं कोई इसी दवाई बता दूंगी, राजा ठीक हो जाएगा। बोले, ए बावली, यो इसो बड्डो महाराज, इतनो धन दौलती हो, सारी दुनिया में अमेरिका ताई दवाई बांट लियो, इसके बाद दवाई ना लागी, तू के दवाई देगी? न्यू बोली, मैं कोशिश तो कर लूंगी। तो जीजी वो राजा धोरे जाके कहण लाग्या, बोले, वा एक छोरी खड़ी सै, वा न्यू कह मन्ने राजा ते मिला दो। जी न्यू बोले, कोई बात ना, आण दे। जी न्यू बोली, महाराज जय हो। बोले, जय हो बेटी, किस तरह आई? बोली, महाराज, मैं एक इसी दवाई बताऊंगी और आपको यो कोढ़ सारो ठीक हो जाएगा। न्यू बोली, बेटी, मैं सारी दुनिया में हांड लियो, आज ताई तो ना होयो। न्यू बोली, ना, मैं कर दूंगी ठीक। बोली, ठीक सै तो बेटी, तू कर देगी तो तू मांगेगी वाही चीज दूंगा। तो छोरी ने जीजी बता दी राजा ते, बोले, फलाणी फलाणी जगह तीन पेड़ सैं और उनका छोडा मंगा ले, नीम का भी, बड़ का भी, पीपल का, अलग अलग। वो तो जीजी राजा ने तो भेज दिया, वो तो कट्टा भर ले आया। कट्टा भर ले आया तो जीजी वो छोरी ने वो पीपल का छोडा रगड़वा की और वो छाण की न जी बकरी को दूध मंगा की और वा मलम बनाई और बोली, राजा के ऊपर कर लेप कर दो। वह जीजी संतरी मंत्री था, वह राजा के ऊपर कर लेप करे नुआ दी, लेप करे नुआ दी। दूसरे दिन जीजी राजा तो इसो हो गयो, अक जाण तो माँ का पेट में तै जन्म। राजा बोले, बेटी, तू मेरी बेटी और मैं तेरो धर्म को बाप, और तू उरै ए रह मेरे महल में, और तेरो एक अलग कमरो। जीजी बोर्ड पर दियो लिखवा, अक भाई इस तरह, इस तरह एक लेडीज बैद आ री सै, और किसे को बालक मर रह्यो हो, उसने दवाई दे सै, अर कोई अंधो हो जन्म जात उसने। तो जीजी वह बणजारा और बणजारी अपने छोरा का उसमें कई साल में उनका छोरो होयो। और वह रो रो जीजी निरधांधा हो गया। हैं? तो उनने सोची अक वो बोल्यो, चाल ने एक बार राजा के दरबार में, न्यू कह सैं अक इसा वैद आ रह्यो सै, दुनिया दवाई ले। बोली, आपां तो इसा आंधा हो रह्या सै, कित दिखे? बोल्यो, चाल तो सही। आ गया जीजी वै। आ गया तो छोरी ने छाण लिया दोनों। अर भीड़ के मैं उनने न्यू बोली, पहली उन दोयां ने बुला के ल्याओ। वे जीजी धोरे बैठा लिया। धोरे बैठा के नीम की पत्ती रगड़ के उनके जीजी आँख्यां में घाल दी, दोनों ने दिखण लाग गी। बोल्यो, बेटी। हाँ। बोले, थारे के हो गयो? बोले, बेटी, म्हारो तो वो छोरो मर्यो थो ना, जब पाछा रो रो म्हारी तो आँख के गई। न्यू बोली, यो थारो छोरो हो ल्यो। हाँ, हाँ, यो थारो छोरो हो ल्यो। अर के नां सै, मन्ने इसी दवाई दे दी। अर इब अपने घर ने जाओ। न्यू बोली, बेटी, तू म्हारी धर्म की बेटी, हम तेरा धर्म का माँ बाप, जब भी तन्ने जरूरत पड़े तो याद कर। चल्या गया। तो वो देवर ने वा काढ़ी थी, उस दिन तै उसका कोढ़ चौण लाग गयो। वो कती सड़े, 2 महीना वो भाई आयो, आके देख्यो रे, बोल्यो, तेरी भाभी कित सै? बोल्यो, भाई, भाभी तो मन्ने काढ़ दी घर तै। अर बोल्यो, तेरा के हो गयो? बोल्यो, जिस दिन तै भाभी घर तै गई थी, उस दिन तै यो हाल हो गयो। अर बोल्यो, फलाणा फलाणा जगह राजा सै, अर उनका दरबार में न्यू किसे एक वैद आ री सै लेडीज। जीजी वो छोरो लेके आयो, तो उन तो वह भी पहचान लिया। हाँ, वह बुला लिया भीड़ में तै। बोल्यो, हाँ। बोल्यो, यो इस तरह, इस तरह रे भाई, अन अपनी भाभी काढ़ दी, इसका तो उस दिन तै कोढ़ चवै सै। उन्ने जीजी वो लेप बना के तो धरे राख्यो थो, उसका दो तीन बार लाए और वो तो ठीक हो गयो। ठीक हो गयो तो उनने पहचान लियो जीजी। बोले, न्यू क्यूकर? बोले, न्यू ए बणी, तेरे भाई ने बूझ ले क्यूकर बणी। तो जीजी वो हाथ जोड़न लाग गया। फिर वा सत की थी जीजी। न्यू बोली, कोई बात कोनी, मैं चालूंगी थारे साथ। राजा धोरे गई, वह आ रहा था मरीज, दवाई देगी। राजा तै न्यू बोली, महाराज, मेरी तपस्या पूरी होगी और मन्ने भाई अपना परिवार मिल गया। हाँ, मन्ने मेरो परिवार मिल गया और इजाजत हो तो मैं चली जा। जीजी वो राजा ने अपनी धर्म की बेटी मान राखी थी, उसने बढ़िया तो रथ जुड़वायो और सोना और चांदी, धन दौलत लेके और जीजी रथ में बैठा के वो राजा ने वा विदा करी। तो सुनियो जीजी, उस छोरी का साथ दे, यानी इसी उम्र में के बनी थी, मैं तो न्यू कहूँ सूं, वो छोरी ना आई, नहीं इसी सब ना आई। और या कहानी भाई देख देख के यो म्हारे दर्शकों देखण की बहुत बढ़िया कहानी सै। हाँ, उसी सब।